नाज़रीन प्रोग्राम सिंध कचहरी में प्रोग्राम जो जेको सिलसिलो आहे उहो जारी रखूं था। असां वटि वॾा सुघड़ वेठा आहिनि ऐं नड़ भेत बि छो न ॿुधिजनि। संगत सलाह ॾियो जेकॾहिं नड़ भेत ॿुधिजनि सॼी राति महफ़िल हलंदी। जेकॾहिं ईअं वेहंदव ऐं तव्हां मज़ो वठिणो आहे महफ़िल जो त सॼी राति हिनखे जारी रखंदासीं। सभिनी दोस्तनि जी महिरबानी। नड़ भेत जे लाइ मां मुनीर कुंभार खे गुज़ारिश कंदुसि त उहो असांखे नड़ भेत ॿुधाए। मुनीर कुंभार। चए थो सारायाम सचो धणी ऐं सारायाम सुबहान किरोड़े हन कुदरतूं करीम जूं जंहिंजी कमी आहे कान रे थंबे ऐं रे थूणीअ अर्शोराई आसमान पखेड़ियाई फर्ज़ ज़मीन जो ॾिनाई मिटीअ खे मान मिटीअ मझऊं बूतो जोड़ियई आदम जो ई अजब बनाई इंसान सभिनी मलाइकनि खां मथां रखियई उन शर्फ आदम जो शान लुदनी इल्म लाहूत अॻे ऐं सम्झायई सुबहान त सुखड़ी मिली असांजे सरदार खे कलमू ऐं क़ुरान कई तवंगर गदागर कई विया शाह सिकंदर ऐं सुल्तान ही मौत वॾा वॾा महमीर मारे छॾियाऊं जेके हुया खुई वॾे खान उहे बि मिटी वसाए वञी सुताऊं जंहिंजी बि हुजत हली कान पर ईसा नबी हुयो अलाह जो अदा हुयो सालक पाक सुजान ओ आयो पे वठो ई उते बर्रू ते बयाबान पापो मुंडी ॾिठई का माण्हू जी जगह मथे पई मैदान। सुभान अल्लाह। हिक ॾियारे अल्लाह जो नबी अचे त ॾिसई त सिर माण्हू जो आहे जेको धड़कऊं धार आहे। अर्ज़ कई ए मुंहिंजा पालणहार इन में पसा पवे त मां ख़बरूं पुछांसि केरु आहे कहिड़ा कम करे आहे जे हेड़नि डोलाहनि में आयो आहे। पर माल के महबूब खाल के अकबर हाकमल हाकमीन ईसा नबी ते उहे रहमतूं अता कयूं हुयई जो मुर्दनि जे मथां दुआऊं घुरंदो त चङा भला थी पवंदा। आज के ॿुधायो कहिड़ी बि उन खां ख़बर पुछे बूते खां अदा मुंडी ॾिठाई माण्हूअ जी जॻह मथे पई मैदान नको हुया कन के प्राटीअ खे हीअ वारनि बिना त पई वैरान नको अखियूं ने आशिक खे नकी नक संदो निशान नकी सपर हुया शेर खे नकी ज़ाहिर मंझ ज़बान पोइ ॾंद नहीं ॾाठुनि जा निहारे नाज़ ॾिठनि निशान चई मर्दऊं मेरीअ जी मलूक खे कल पवे पई कान ईसा ॾिसी अजब में पियो ई हॾो ॾिसी थियो हैरान चई मुर्दो हिन मयथ जो ॿियो काॾे बदन थियो वैरान सिसी पई सूर भोगे जंहिंजो आहे कसन में गुज़रान ओ मिटीअ में पैदा मेरी थी ते हॾा लताड़नि पिया हैवान तूं बि मौला विझने सास हिसे में आऊं बि पुछांसि सारो बयान पर ईसा जी खोलियो पढ़ियो पाण उन खान उन आशिकनि ते अजी अब्दुर्रहीम चयूं थियो राज़ी रब रहमान। सुभान अल्लाह। अदा उथी वरी ओ मूंसां ॻाल्हाए इंसान ॾे का सुत ख़बर सूरन जी ॾे अल्लाह अदा ॾे का सुत ख़बर सूरन जी तूं थी मूंसां ॻाल्हाइण इंसान। वाह साईं वाह ज़बरदस्त। मुनीर कुंभार लाइ हिकिड़ी ताड़ी थी वञे सॼी संगत ज़बरदस्त माशाअल्लाह। नाज़रीन प्रोग्राम जे आख़िर में वरी हिकिड़ो कलाम ॿुधूं था साईं वज़ीर अली शाह खां। साईं बिस्मिल्लाह। टुटो दिल जो शीशो बनाए न सघबो टुटो दिल जो शीशो बनाए न सघबो भगोड़ार वण जो लगाए न सघबो भगोड़ार वण जो लगाए न सघबो इहो उस्ताद
मशहूर आए कॾहिं खां वयो वक़्तु वापस वराए न सघबो। पखियड़े पर सोया थियो पिंजरो पुराणो। पखियड़े पर सोया थियो पिंजरो पुराणो। वो पखी जो उड़ाणो ये दादन पांच देश ते। तन्हाईअ में हिकु हिकु छॾींदो वञे थो। तन्हाईअ में हिकु हिकु छॾींदो वञे थो। पंहिंजी राह सभु को मटींदो वञे थो। तन्हाईअ में हिकु हिकु छॾींदो वञे थो। पंहिंजी राह सभु को मटींदो वञे थो। हज़ारनि में लखनि में किरोड़नि में, हज़ारनि में लखनि में किरोड़नि में हिकु दोस्त आहे अखियूं बंदि कोई बि सॾींदो वञे थो। पखी परवाज़ थी वेंदा। इंसान जे अंदर में जेको वेठल पखी आहे हुनजी ॻाल्हि आहे। हवेलीअ में न हुल रहंदो उॾामी बुलबुलियूं वेंदियूं। न गुलशन में को गुल रहंदो पखी परवाज़ थी वेंदा। हवेलीअ में न हुल रहंदो उॾामी बुलबुलियूं वेंदियूं। न गुलशन में को गुल रहंदो पखी परवाज़ थी। अकेली भूई थींदी हिक ॾींहुं ज़मीन रोंदी संगत सारी। रोंदी संगत सारी। मतारा मौत सभु मारे। मतारा मौत सभु मारे। ओ वञी बा की अजल रहंदो पखी परवाज़ थी वेंदा। हवेलीअ में न हुल रहंदो पखी परवाज़ थी। न रहंदो को हिते हिकु ॾींहुं पंहिंजो या परायो को। परायो को न रहंदो को हिते हिकु ॾींहुं पंहिंजो या परायो को। परायो को जुदा थींदासीं दुश्मन खां। जुदा थींदासीं दुश्मन खां। उन को दोस्त दिल रहंदो पखी परवाज़ थी वेंदा। हवेलीअ में न हुल रहंदो पखी परवाज़ थी। न कर महबूब
ज़ीनत ते न कर महबूब मगरूरी नज़ाकत ज़ेब ज़ीनत ते हाँ ज़ेब ज़ीनत ते खिज़ा ओडी अची पेई खिज़ा ओडी अची पेई हुस्न तो जो बदल रहंदो फकीर परवार थी वेंदा हवेलिया में न हुलो रहंदो ओ फकीर परवार थी वेंदा कंडो मंझ पेर तुझे जो करे हीलो कढी छॾिजे हाँ कढी छॾिजे कंडो मंझ पेर तुझे जो करे हीलो कढी छॾिजे हाँ कढी छॾिजे सुभाणे कीअं कढी सघंदे सुभाणे कीअं कढी सघंदे कफन में हथ ॿधल रहंदो पखी परवाज़ थी वेंदा हवेलिया में न हुलो रहंदो ओ पखी परवाज़ थी नहूं दे तू नहूं दुश्मन नहूं दे तू नहूं दुश्मन नहूं दे तू अदा यूसुफ सदा मौजूद महफिल में हाँ ओ मौजूद महफिल में हम अगर किन दोस्तन दिल में हम अगर किन दोस्तन दिल में इहो तूं जो गज़ल रहंदो